नमस्कार, जय जोहार संगवारी हो। तो संगवारी हो ना, मौसम के चलते ना संगवारी हो, आज मोर तबीयत खराब हे। ऐसे 2 दिन हो गए तबीयत खराब होए संगवारी, और ना डॉक्टर वॉक्टर भी बुलाए रहे हों और गोली वोली खाए हों संगवारी हो। और अभी बहुत ज्यादा मौसम खराब हे भाई, पानी भी गिरत रहिस हे फुसुर फुसुर। कैसे दादू पापा? गिरत हे सिटिर सिटिर। सिटिर सिटिर। अभी बंद हो गए संगवारी हो। देखो आप मन ला सड़क ला देखलात हों, वाह दे, ये देखो संगवारी हो, सड़क कच्चा हे अभी। और ये देखो मौसम के नज़ारा। तो संगवारी हो, काकर काकर डहन पानी गिरत हे, आप मन ह कमेंट करके बताहू संगवारी हो। सर्दी खांसी धर ले हे मोला। तो आप मन ले ना सीमेंट के चूल्हा बनाए बर बस मौसम ठीक हो जाए, और ज़्यादा देर ऊपर में भी रहना बेकार हे संगवारी हो। मैं फिलहाल अभी छत में हों, मौसम खराब हे, अंदर जाहूँ घर में। मैं आप मन ला मौसम दिखलाए बर आए रहे हों, काकर डहन खराब हे मौसम ह, कमेंट करके बताहू आप मन ह। और ये पीछे भी तरिया हे संगवारी हो। तो मिलथन संगवारी हो आप मन ला नेक्स्ट वीडियो में सीधा सीमेंट के चूल्हा के साथ।